डिसेम्बर मास माने हम केडे जिबो पिकनिक एबे आमे जिबा टिके राती रे बीच आडे बुली आसीबा हमका को कंकोडा माने देखा अरे एडे गोडे कंकोडा लाइट उठू राती सीरियल किछ लाइट देखाउ जो ए जूम कर देखो जूम ए देखो ए जगह देखो ठीक से देखा जाउनी ला आगो कोन मोर देखिया बार मत भाई डर लागलानी कि तू भूत भूत न बार भूत टीवी माछ बार एटा बोटटा जाउ जी केडी बा सेटा बोटटा वाला भाई दूर भाई जल्दी दौड़ो मको जल्दी मको हेलो गाइस तो आमे पूरा रेडी हो जाइछु आ आमे पंकज मुखी रेडी ही बाहरी गलु सेठी हमको वेट करके विश्व भाई आ उसने आसे अछंती से माने आमे चार जन मिसी की जीवु आ गोटे जगह को जोंठी की आहुरी बहुत सारा लोक अछंती सेमान साथ मिसी की आमे जीवु चौमुख सेठी नाइट होल्डिंग अछि तापर सकाळ हमरो बहुत सारा इवेंट अच्छी जमी क्रिकेट खेल दौड़ी टाणा मैंने बहुत सारा इवेंट अच्छी जोटा कि कही हेनी आपने देखो लास्ट जाए देखो आ चौमुख गोटे बहुत बड़ दिन भल जिन लगे आम जो शुणी कि माछ जो आम खाऊ लुणी माछ जोटा कि समुद्र डायरेक्ट धरिक से ही बोट लगे आमती बोट लगे केमती माछ धरा जाए केमती माछ को आने नीलाम करा जाए सब किसी देखेबी वीडियो लास्ट जाए रुहतु रही रेडी किआडे जाऊँ आमे जाऊ पिकनिक ए डिसेंबर मास माने हम केडे जिबो पिकनिक भाई तुम्हें कैमरा परे आगे खाई नियो ए देखो हेलमेट भी से किंदा हो जाती है कौन खाइबो तुम ठीक आइज कारगिल चा कॉफी पीब अच्छा अच्छा ठीक है भाई आपन किसी खाइबे आपन किसी कहिबे भाई उपास रे अछंती डाइट रे अच्छा अच्छा अवॉइड आपन किछि कहबे कि एठी आपन माने वक्तव्य किछि रखंतु हमें आज बहुत खुशी हमें पिकनिक को जाउते अच्छा हमर थर पिकनिक होउची हमें बहुत उत्साहित होछु जो धारा बिछा दी आगे कौन हो मैडम फेयर कैंप किसी जलेबे कि आप फेयर कैंप
এটা কোন ভাই এটা পুরুজ হয় তুমি কবি খুতুকুস কবি কুত ମୁଁ ତ ଭାବିଲି এটা চিকেন কুত ବଢ଼ିଆ ହେଇଛି বনরে বন স্টাইলে মজা ଭାଇ ଆପଣ କିଛି କୁହନ୍ତୁ না ମୁଁ କିଛି କହିବି ଲଜ୍ଜା କରୁଛନ୍ତି ଆପଣ ଟିକେ কবির অবস্থা খারাপ সেই জায়গায় ଗୋଟେ এক্সট্রা চামচ পড়িলাম বল 5 रुपए में एक गिलास ଭାଇ କିଛି କୁହନ୍ତୁ ଆପଣ ଲଙ୍କା ଚପ୍ ଖାଉଛନ୍ତି କିଛି କୁହନ୍ତୁ ଗରମ ଲଙ୍କା ଚପ୍ ଅଛି ଚୌମୁଖରେ ଆମେ ଗରମ ଗରମ ଲଙ୍କା ଚପ୍ ଖାଉଛେ ଜମୁଛି ମଜା ହେଉଛି ପିକନିକ୍ରେ ବଢ଼ିଆ ହେଉଛି ତ ଭାଇ ଆପଣ କିଛି କହିବେ ଲଙ୍କା ଚପ୍ରେ ରାଗ ନାହିଁ ଲଙ୍କା ଚପ୍ରେ ରାଗ ନାହିଁ ମୁତି ଦିଅ ନା ନା ଫିଲିଙ୍ଗସ୍ तो बुक फटा चित्कार एटी केही हेले सुनि पारि धर्मर जन्म आगरे धर्म خليك شديد عطلك سفريسه زيد عليها شوي عندي بيزه حق الحجر اللي عارفه صيده ଏବେ ଆମେ ଯିବା ଟିକେ ରାତିରେ ବିଚ୍ ଆଡ଼େ ବୁଲି ଆସିବା ଆଉ ପଙ୍କଜ ମୁଁ ବିଶ୍ୱ ଭାଇ ଅନ୍ତେ ଭାଇ ଦେଖିବା ବିଚ୍ରେ ମତେ କାଲି ତ ଯାହା ହବ ବିଚ୍ ଦେଖାଯିବ ବାକି ଆଜି ଯେ କିଛି ହଉଛି ଦେଖିବା କଙ୍କଡ଼ା ଫଙ୍କଡ଼ା ଆମେ ସମସ୍ତେ ରାତିରେ ପୁରା ବଡ଼ ବଡ଼ କଙ୍କଡ଼ା ବାହାରେ ଚलो ଜଲ୍ଦି ଦେଖିବା ତିମିଟା କଙ୍କଡ଼ା ନା ଭୂତ କିଛି ବାହାରୁଛି ଦେଖିବା ଚଲ ବିଚ୍ ଯିବା ସବୁ ଲାଇନ୍ରେ ଥିବ ଦେଖିବ ଆରାମସେ ମଜା ନିଅ ହେଲା ସମୁଦ୍ରକୁ ଯାଉ ଯାଉ ବାଳ କଙ୍କଡ଼ା ମିଳିଲାଣି ସେ ପୁଣି ପଙ୍କଜ ଦେଖା ଦେଖା ଦେଖ ଦେଖ ଏଇ ପଳା ସମୁଦ୍ରକୁ ଯାଉ ଯାଉ କଙ୍କଡ଼ା ମିଳିଗଲା ଆମକୁ କଣ ମିଳୁ ଦେଖିବା ମତେ ଭାଇ ଡର ଲାଗିଲାନି କିନ୍ତୁ ଭୂତ ଭୂତ ନ ବାଳ ତିମି ମାଛ ବାଳ এই দেখো রাত্রে রাত্রে সেটি গোটে কিছু লাইট দেখাযাଉ এই জুম করে দেখছি এই দেখো এই জায়গাটা দেখো ঠিক সে দেখা যাওনি হল এই যে লাইটটা জ্বলছে এটা এটা কোন একচুয়ালি জিনিসটা এটি পঙ্কজ বিশ্ব ভাই পঙ্কজ এ বিশ্ব ভাই মাছ মরিছি বুঝি মাছ প্রবল এটা গজব গজব এটা বোটটা যাଉଛି কেডি বাড়া সেটা বোটটা বাড়া ভাই দৌড়ো ভাই জলদি ভাই দৌড়ো দৌড়ো মগজ জলদি মগজ কি ভালো কিছু দেখে নেবে জলদি জলদি কিছু দেখে নেবে ভাই কিছু ভাই জলদি কিছু দেখে নেবে কিছু ভাই